नमस्कार प्रणाम। हम अजय साहनी स्टार रोमा सबके हार्दिक स्वागत करतानी और ग्राम सभा परसा खरबुजहिया के श्री रामानंद निषाद जी के संदर्भ में आप लोगों से वार्ता करे आइल बानी, आप लोगों के गीत सुनावे आइल बानी। आप लोग अपने ग्राम सभा परसा से रामानंद निषाद जी के अवसर प्रधान बनावल जा और ग्राम सभा के सर्वांगीण विकास कइल जा। जय जयकार होई। अब होई बदलाव सुझाव मोरी मानए भैया, आइल चुनाव अब होई बदलाव सुझाव मोर मानए भैया। रामानंदिनी शादी जी के मिली के जीता, रामानंद भैया के मिल के जीताव प्रधान बनावे भैया। गौवा के भगिया जगाव प्रधान बनावे भैया, प्रधान बनावे भैया, प्रधान बनावे भैया। रामानंद भैया के मिलके जिताव प्रधान बनावे भैया, रामानंद भैया के मिलके जिताव प्रधान बनावे भैया। महान लोग जागरूक बा, अब नाही होई जौन होइल पहिले चूक बा। हे राम कृपाल के बेटा ही साबी के नाती, रामानंद निषाद होंगे सबही के साथी। बारह कोनी में डंका बजावया सब भैया, खरबुजहिया टोला पर के मान बढ़ा। रामानंद भैया के मिलके जिताव प्रधान बनावे भैया, ग्राम सभा परसा में काम कराव सम्मान बढ़ावे भैया। अरे रामानंद भैया से बेहतर प्रत्याशी तोहरा के केहू ना मिली। रामानंद साहब आप सबके हर सुख दुख में काम आइल बाने, आप लोगों के हर समय एक गोड़े खड़ा रहल बाने। रामानंद साहब के उसको प्रधान बनावे के बा, भारी बहुमत से विजयी बनावे के बा, ये नहीं हो रहा बा। रामपुर संत कबीर नगर जिला ऐसन प्रधान कहब कहीं नहीं मिला। पेंशन पानी बिजली रोड RCC कौनो काम खातिर केहू चप्पल नाही किसी। घरे घरे अपने तू इनके ले जाके मुआयना करावे भैया। रामानंद निषाद जी के मिल के जितावा। रामानंद भैया के जीत दिलावा प्रधान बनावे भैया, परसा को होई चहुमुखी विकास बदलाव लियावे भैया। आइल चुनाव अब होई बदलाव सुझाव तू मानए भैया, आइल चुनाव अब होई बदलाव सुझाव तू मानए भैया। कहताटे अजय साहनी कहताटे सबसे, रामानंद भैया के मिलके जितावा प्रधान बनावे भैया, परसा गौवा के भगिया जगावा प्रधान बनावे भैया, प्रधान बनावे भैया, प्रधान बनावे बाबूजी। रामानंद भैया के जीत दिलावा प्रधान बनावे भैया, रामानंद भैया के विजयी बनावा प्रधान बनावे भैया, रामानंद भैया के औसो जितावा प्रधान बनावा।